सुणै है के? देख, नींदां में ऊँ करै है। टाइम देख ले, खड़ी हो ले। के बज गए? बता, 6 बजे होंगे। आज तो एतवार है, आज के तमने कित जाणा है, सो लेण दे। 9 बज रहे हैं, 6 बजे होंगे। खड़ी होके देख, वो सूरज देख, आधा छात ऊपर जा लिया। खड़ी हो। सूरज छात पे के करण गया? तो के करे बेचारा, उसकी माँ तो उठे कोनी, जा लिया ऊपर। तो मैं तो न्यू सोचूं, आज एतवार है तो एक आधा दिन तो रेस्ट मेरा भी तो होना चाहिए। थमने सारे नै छुट्टी मिल जाए, एक मन्ने छोड़ के। अर जिस दिन हमने रेस्ट मिले ना, हम न्यू सोचा करां कि रोज रोटी खावां, ले आज तो किमे ढंग का बनवावांगे, पर महाराणी उठे ही कोनी 10 बजे तक। अरे राम रे, या बात तन्ने ठीक कही। अगर म्हारा एक आधा दिन जी करे है छुट्टी आला दिन किमे अच्छा खाण ने, थमने तो और दिन तो मिलता ही कोनी। हर आदमी कम तै कम मेरे बारे में सोच ले। एक लुगाई इसा मजदूर हो है बिना दिहाड़ी का, ना उसने साल में, 6 महीन्यां में, 2 महीन्यां में, 2 साल में, 10 साल में कदे तो एक आधा दिन छुट्टी मिलनी चाहिए ना। अर बिना तनख्वाह के लागी रहूं हूँ कंटिन्यू। थोड़ी सी तो मेरे पे भी दया कर लिया करो। के कहना चाहो तू? हम नौकरी कोनी करते, हम भी सवेरे लिकड़ां हां। संडे ने बेरा के सोचा करां कि बालकां गैल घूमांगे, थोड़ी देर बैठांगे, किते घुमा के ल्याऊंगा, पर नहीं। मान लिया तू नौकरी करे, तो तनख्वाह ले है ना? टाल कर दूं लेणी की। लेवे है ना महीना में? तो बता दे, टाल कर दूं मैं भी। पहले तो हाँ या ना का जवाब दे, लेवे है ना? तो तन्ने बेरा, तनख्वाह तो मिलेगी यार, नौकरी करांगे तो। अगर मिलेगी ना, तो मन्ने तो तनख्वाह कोनी मिलती ना, मैं पूरा महीना लागी रहूं कंटिन्यू। फिर एक काम कर लिया कर, एतवार आला दिन रेस्ट खत्म, थारा काम शुरू। बस मन्ने घणे नहीं, महीना के 10 एक हजार रुपये दे दिया कर, खर्चा पाणी तै अलग। हाँ, 40-50 हजार रुपये मन्ने मिले है, 10 तन्ने दे दूं। इतनी सस्ती नौकरानी पाओगी के किते? न्यू तो बता दे, आजकल 20-20, 25-25 हजार रुपये मांगे हैं। 3000 रुपये में रोटी बनाना ले, ठीक है? हाँ, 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 वो रोटी बना के जाओगी। मन्ने देख, तेरे बालक को डट कर दिए, थारा सारा घर का ठेका ठा रख्या मन्ने। ठीक है जी, गलती होगी मेरे पे, मैं तो सारी तनख्वाह तन्ने दे दिया करूंगा बस। तो ये एक काम कर दे, बस एक बार चा प्या दे, फिर मैं उठ लूंगी। और कुछ? तो छोरा पे बनवा ले, आकाश ना। खड़ी होकर नहा ले, मैं चा बना दूंगा, कोई दिक्कत कोनी। चा तो बालक भी बना देंगे। खड़ी हो ले, नहा ले। तो चाल उठ ले, खड़्या तो हो ले पहरे। डांगरां की ढाल पड़ी रहे, शर्म कोनी आवे। माणसां में भरती बस थामे तीनों बाप बेटा हो, मैं तो आड़े डांगरां में भरती सूं। बसा दिया होगा थारा ढूंढ, और किम्मे बात कोनी। कितनी देर पहले मैसेज करया था कि दे जा किताब, पर किसे की मानो जद ने। भगवान आपका भला करे, आप बहुत जल्दी आए। यार, तन्ने बेरा तो है, गली तै लिकड़ते कितना जाम लग जा है, बस उड़ै उलझ गया था। तेरे जाम के चक्कर में मैं माड़ी होगी खड़ी खड़ी धूप में। इब तो आ गया, इब तो आराम तै बात कर ली यार, के बात होगी? बात क्या होती? अरे बीबी देख लो, खड़े हो, न्यू नी वा किताब काढ के दे दो जो मन्ने मंगवाई। ले, किताब ले तू। पहले मैडम ने इतनी सुणा दी, तू तो लेट आवे रोज की रोज। सही कहूँ हूँ, किते घूमण चालां ना, जद भी लेट आओ थम। ले, किताब ले तू, घूमण चालांगे। और किमे? और तो कुछ नहीं, बस थम मेरा छोह ठा द्यो। ओहो, आज मन्ने उलाहने देण लाग गई, अर जब मैं तेरी गलती गिराण लाग गया, फिर कड़ै जागी? कोई बात नहीं, बताए दे, आज मैं भी त्यार ए बैठी हूँ, क्लास तो बाद में ले लूंगी। यार, मैं तो मजाक करूँ था, इतनी जल्दी क्यों सीरियस हो जाया करे? काम ही इसे करो थम। काम कोनी, तो एक काम कर, क्लास ले ले। अर चाल इब, क्यों आड़ै गर्मी में रह। एक बारी टाइम देखियो फोन निकाल के, क्लास लेण का टाइम रह रहा है? ओहो, सॉरी यार, 12 बज रहे हैं, टाइम तो कोनी रहा क्लास लेण का। चल एक काम कर, तेरा भी गुस्सा शांत हो जा, चल कैंटीन में चलेंगे, कॉफी पीवांगे। आ जा। सूरज, उठ ले भाई, कॉलेज में नहीं जाना तने? आकाश कॉलेज में भी जा लिया। तबीयत खराब हुआ है मेरी। तेरी रोज ही तबीयत खराब हुई रहवे। आएगी ना तेरी माँ, फिर तने पीटेगी, फिर मैं ना बचाने की। उठ ले, चल, चाय वाय पी और कॉलेज में जा। उठ ले बेटा, तू रोज रोज कॉलेज में जाने के न्यू बहाने बनावे, हैं? फिर बात सही में खराब हो रही है मेरी आज तबीयत। झूठ कोनी बोलता, थमने तो बेरा है, मैं झूठ कोनी बोल्या। झूठ तो कोनी बोले बेटा तू, पर कॉलेज में तो जाना पड़ेगा। नहीं तेरी माँ मेरे को भी सुनाएगी तेरे साथ साथ, ठीक है? इसलिए खड़ा हो जा, चाय पी ले और फटाफट नहा और तैयार हो ले, ठीक है, कॉलेज के लिए। आते टाइम दवाई ले आइयो, ठीक है? बुआ, मन्ने ना बेरा, तू मेरी मम्मी ने कुकरे मना। देख बेटा, तू रोज, तेरा डेली का हो गया यो। ना, मेरी आसंग कोनी, मेरी खड़े होण की भी हिम्मत कोनी। तो भाई मैं तो कह दूंगी, मन्ने नहीं बेरा। ना, मैं कोनी, ना, ना। मना ले। ना, ना भाई, तेरा रोज का हो रहा है यो, कॉलेज जाने के टाइम पे तन्ने ताप चढ़ जावे और अब थोड़ी देर बाद फिर तू ठीक हो जाएगा। खड़ा हो ले सूरज बेटा, देख नू ना करा करे। देख तेरे मम्मी पापा तेरे लिए कितने सपने देख रहे हैं, नू ही पूरे करोगे? गलत बात सै भाई तेरी यो। बुआ, मन्ने बेरा है, माँ बाबू के सपने पूरे करने हैं, फिर ये बुखार चढ़ जाए तो इसमें मेरी के गलती? भाई, मैं नू कोनी कहंदी कि गलती तेरी सै, लेकिन तेरे तो रोज ही ताप चढ़ जावे। मन्ने नहीं बेरा, अब तेरी माँ आवेगी, अपने आप देखेगी वो, ठीक सै? ठीक है बुआ, जाऊँ। हाँ, चल, खड़ा हो ले, ला, मेरे ते दे, खड़ा हो ले। जाऊँ। खड़ा हो ले। जाऊँ। आजा, चल। फोन। हेलो, हाँ जी, नमस्कार। हाँ जी, हो जाएगा काम। लड़का कितना पढ़ रहा है आपका? अच्छा, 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 डॉक्टरी लाइन में। कोई ना, फिर करवा देंगे एडमिशन। फिर पीसा का तो आपने बेरा ही है, कितने लागेंगे। हाँ, हाँ, कर लियो एडजस्ट। आपने तो बेरा काम बनती है नी, फिर देर ना लाग्या करे। ना, ना, टेंशन मत लो, जल्दी करो एडजस्ट पैसे की। ठीक है। हेलो, हाँ जी, जी, जी। ना, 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 कागज जमा हो रहे हैं, हो जाएगा काम आपका। कल परसों में लिस्ट लाग जाएगी आपके लड़के की, नाम आ जाएगा, देख लियो। कच्चे काम तो आपां करया ही कोनी करां, बेरा है आपने। हाँ, फिर मिठाई तो जब लेके आ जियो आप। चलो ठीक है जी, जल्दी आ जाएगी खुशखबरी। आए, घर ने के थोड़ा काम सै, जाड़े इन सहरिया के पाछे और लाग ली मनीता। पर एक बात तो सै, इसका हाव भाव तो इसा लागे जणू घणे रुपये आले ही। इसका तो पाछा लागना पड़ेगा, वो बिना काम कोनी बने। चाल मनीता, गैल गैल हो ले, इस तै पहले किते लिकड़ ज्या। इस लाइट ने भी बेजाना होता। हाँ, देख। हाँ भाई करमपाल, के बात? यार, तै तो भूल गया जम्मा ए। भाई, पीसे पहुंचा दे भाई। ना मामा इतना बेचूंगा, तेरे के मेरे मारा छेड़ी होगी। के? यो सांस काढ़े है ना, इसने भीतर घाल देंगे उल्टा। काम बढ़िया है ना, तो रुपये भी चाहिए हमने। भाई, प्यार तै कहण लाग रहा हूँ, मान जा। तेरा काम हो गया ना, पैसे चाहिए मन्ने। क्यों, तेरा बाप का नौकर हूं मैं? मेरा साला गायक लगा दूंगा, कदे नहीं सोचता हो। ऊपर दी पहुंच सै मेरी, साला बाहर कोनी लिकड़न दूं एक मिनट भी। के लगवाया ने? तो उठवा भी जानू मैं। मैं पुलिस ने लेके पहुंच जाना, टेंशन लेवा। अरे पुलिस भी म्हारी है, पैसा फेंको और तमाशा देखो। हाँ ठीक सै, तेरे बरगे देख राखे मन्ने। के कहो यू? नो को पीसे कोन दूं। क्यों? मेरा भाई तो अपनी काबिलियत ते लग गया है। अच्छा, इनको पहले ना लग गया। इसने बेरा ही नी बातां का। जो लगवा जाना है ना, वो उठवा भी जाना है। इन बातां ज्ञान कोनी इसने। और उसको तो गोली मार के रहा, बात कर दी पूछी। जाल बिछा दिया है, मछली जाल में फंसण आली है बस। ये फंसण आली है। तो एकदम है ना काम करियोड़ा ठीक कोनी होया करे, धीरे धीरे चालांगे ना तो आराम आराम तै पहुंचे ना, वो सही होया करे सै। इस मकान का किराया भी देणा है, आई समझ में? लठ दे राख्या उस मकान मालिक ने कि किराया टाइम पे दे दे। कोई बात कोनी, ज्यादा टाइम ना लागे। अरे इतनी चैंट कोन्या वा। मतलब? पागल सी लागे है, भोली भाली है, किम्मे कह दो उससे बड़ो ले। ये जो भोली है ना, ये गोली पाया करे। ना, ना। कदे तू उसका भोलापन का चक्कर में फंस के खड़ी हो जा, पीसे पहला मांग लिए, पहला पीसे दे, बाद में काम। हाँ, काम नहीं हो, गारंटी हम देंगे इस बात की। पीसे पहले ही लेवांगे, पाछे किसे पीसे हैं? तन्ने जुगाड़ के लाग्या उसका कि मेरे पे ब्योंत सै, कुआं लागे सै तन्ने? मन्ने तो लागे है, पीसे दे देगी। कदे वा तेरा पीछा कर दियो। न्यू सोची या पीछे आली है। ना, ना। हाँ। वो बात तो मैंने न्यू सुनी जाएगी लुक लुक के। अच्छा। सुनो भाई, ठीक। और न्यू कर करके लागे हैं उसके हालात इसे, अक वा पीसे दे देगी और बारे ना लगावे। तो आपां ने और के चाहिए? आपां ने तो वो सोना का अंडा देवे ना, वा मुर्गी चाहिए। जब तक हूँ। एक अंडा दे दो, अपना वो ही बहुत सै। पाछा मार दे मुर्गी ने, अपना कोई आंट कोनी। तू क्या झाड़े है, तड़के के बेरा कड़े। ठीक हो। साहब जी, आपके लिए कॉफी। सर जी, कॉफी। रख दो। अरे वो सर, महीना हो गया, मन्ने भी घर में काम रहा है, तो मेरी सैलरी दे दो। अच्छा, अच्छा, ओ सॉरी मैडम जी, मैं तो भूल ए गया था। ल्यो, गिणू था, छोटा काम आप ही कर लियो फिर। तो सर, वो किस खुशी में? के चाहवै है? रोड पे लेणा चाहवै है? 2000 रुपये रखे, ये भी दे दूं के? किसा है सर, सारी तनख्वाह लुगाई का हाथ में होणी चाहिए, जब बे घर बढ़िया चाले। और वो भी बीड़ी तू पीता ना, शराब तू पीता ना, गुटखा तू खाता ना, तो तन्ने जरूरत क्यां में है? गाड़ी है, उसने पेट्रोल की जरूरत नहीं, वा पानी चलेगी। ऑफिस में जाऊंगा आऊंगा तो कदे बाइक चलाऊंगा थोड़ी बहुत, उसने क्यां की जरूरत नहीं है, ठीक है। किते रास्ता में भूख भाख लागी तो किमे खा नहीं सकता, क्योंकि पेट ने खाने की जरूरत नहीं है ना, इसलिए मन्ने पैसा करना के है? बाहर का खाना जरूरी कोनी, यो गर्मी का मौसम है, सेज जाएगा, तो अपना घर तै टिफिन बंधवा के लेके जाया कर। सही बात है, कपड़े पहनने की जरूरत कोनी है ना, क्योंकि गर्मी है, फिर कपड़े। और रहन दे, रहन दे, डट जा, ठीक है, ले कॉफी पी ले। और घणे बहाने बनाने की तो जरूरत कोनी, खुले तो मेरे काम आ जाएंगे। ले, पूरे दो, हाँ, देख ले। तू भी क्या याद रखा, किसे रईस तै पाला पड़या था। जय हो भगवान, इतनी तनख्वाह अगर सारां ने मिलती रहे ना, तो घर में बल्ले बल्ले हो जाएगी। मान गया भाई स्याणी। राम राम भाई साहब। राम राम। भाई साहब। हाँ। उसका छोरा तो मान्या कोनी। हाँ। वो तो रुपया की नाट गया था, पर उसका बाबू को इसी बैठाया हूँ, लाके कनपट्टी पे बंदूक, ऐसा समझा है, सांझ ने पीसे आपे दे जाएगा। इस बंदूकड़ी ने भाम किते काढ़ के ना खड़्या कर, इसका लाइसेंस कोनी। वे ठा गया ना पुलिस आला के, गेल तू और सारे साथ में बैठे पावांगे भीतर। पुलिस है भाई साहब, क्यों मजाक कर रहे हो आप? आपके अंदर पुलिस की हाथ ला दी अपने। हाथ लगाण की कोनी कहंदा मैं तन्ने। हाँ। कल ने कोई सी नौबत आ भी गई ना, तो रुपये लागण का राह हो जाएगा। और तन्ने इस बात का बेरा है कि आप दो नंबर का काम करां। भाई साहब, टेंशन ना ले आप, मन्ने बेरा आपका हाथ मेरे सर पे है। हाथ तो हमेशा तेरे सिर पे रहेगा, क्योंकि तू मेरी दाईं बाजू है, और दाईं बाजू जब तक सलामत रहेगी ना, इतना कोई किमे कोनी कर सकता। या बात तो ठीक हो भाई साहब, पर मन्ने आप तै एक बात और करनी है। हाँ, बोल। भाई साहब, आपकी लाडो रानी कैंटीन में मन्ने कई बार बैठी देखी है छोरा गेल। अरे कॉलेज का टाइम सै, जीण दे इसने अपनी जिंदगी। भाई साहब, आपने बेरा है आजकल का किसा सिस्टम चल रहा है। एक बात बताऊं, मन्ने मेरी बेटी पे विश्वास है, और जो मैं कहूंगा ना, वो उतना ही करेगी, उससे फालतू नहीं। देख लियो भाई साहब, मेरा तो बताने का फर्ज बना था। हाँ, ठीक सै। अच्छा, न्यू बता मैं। इब एक नई मुर्गी हाथ लागी है, उसका आगे अपनी प्लानिंग रहेगी, वाए मिठाई का डब्बा वाली। ठीक है। उस टाइम तन्ने पैंट शर्ट डालनी है। ओके। बढ़िया तरीके से बन के वो काम करके आना है, ठीक सै ना? ठीक है भाई साहब। चल। बेटा, देखो तुम बराबर के हो रहे हो, ज्यादा समझाऊंगा, तुम न्यू सोचोगे बाबू हमने ज्ञान दे है। बस इतना कहूंगा, जो एम, जो गोल, जो सपना, जो ड्रीम तुमने देख रखा है ना, और थारी उम्मीद तै मन्ने देख रखा है, वो पूरा कर दियो। बाबू, तन्ने भरोसा कोनी के म्हारे पे? भरोसा है मन्ने। फिर क्यां की टेंशन है? दोनों का इकट्ठा एडमिशन करवा दिया, धोरे धोरे कॉलेज है, ज्यादा दूर कोन जाणा। इसका थोड़ा ध्यान राखिए, इसका स्वभाव थोड़ा गर्म। क्योंकि मन्ने या चिंता है बस, कदे मास्टर मुस्टर ने धमका दे, किमे कह दे, अर यो कदे उठे और पंगे कर दे। हाँ, बेरा पाट्या पड़्या है उनने। ये बोलिए ना बेबे, मेरे तो पीछे तै नू कहती रहेगी, ये बालक सै ना, पीछे तै नू कहती रहेगी, बालकां ने समझाया कर भाई, बालकां ने ज्ञान दिया कर, दे दे बैठे तेरे स्यामी। सुन ले, मैं तेरे तै कहूँ ना, सारी बात मेरे ऊपर ही आवे। तो मैं कड़े रोले करूँ? हाँ, तू ढंग से ना तो कॉलेज जाता, रोज तो तेरे ताप चढ़ा रहवे। वो तो कोई बात कोनी ले, म्हारी बीमारी तो चल ही रही है बेबे। बस मेन बात या है बेटा, सीधा जाणा सीधा आणा, फालतू चक्करां में पड़ना नहीं है, क्योंकि तमने बेरा है, बहुत सारी उम्मीद है थारे तै घर आळां ने। बाबू, तन्ने तो बेरा है, पहले मैं किसे ने किमे कह्या कोनी करूँ, फिर बाद में मैं छोड़्या कोनी करूँ किसे ने। तन्ने शर्म कोनी आंदी, किसके स्यामी बोल रहा तू? मन्ने किमे गलत थोड़ी ना कही, तू सुण सकै, मेरे पे कोन सुणी था। डट जागा, बणाऊं तन्ने अमरीश पुरी। तू सुण सकै, मेरे पे कोन सुणी जा, तेरे तै बड़ा सै यो। जब इसमें सहन शक्ति, तेरे में क्यों कोनी? या राखणी बहुत ज्यादा जरूरी है बेटा। या दुनिया है, 2 मिनट में लूट के खा जाएगी। तू सही भी है तेरी जगह, मैं नू कोनी कहता गलत है, लेकिन सहन शक्ति बहुत ज्यादा जरूरी है, क्योंकि तम स्टूडेंट हो, और स्टूडेंट जितना सहनशील होगा ना, उतना ही बढ़िया रहेगा। क्योंकि पढ़ते टाइम है ना, आदमी ने दो ही चीज की जरूरत पड़े है, एक तो अपना जो दिमाग है वो सेंटर में रखने की, और दूसरा जो आदमी बोल रहा है ना वो सुनने की। अगर वा तेरी क्षमता खराब होगी ना, उठे नाश हो जाएगा। और आखिरी बात सुन ले, गाम में के शहर में भी क्यों लेके आया हूँ, जो चीज मैं नहीं कर पाया ना, मैं पढ़ के पूरी नहीं कर पाया, वे सारी चीज तम पूरी कर सको, आराम तै पढ़ सको। गाम में सुख सुविधा कोनी एक भी, शहर में सारी मिले है। और मन्ने चाहे दिन रात मेहनत करनी पड़ो, चाहे मैं रात में ड्यूटी जाऊं, चाहे दिन में जाऊं, तमने जो मांगोगे ना वो टाइम पे मिलेगा, और मांगने तै पहले मिलेगा। बस सिर्फ एक चीज ध्यान में रखियो, सीधा चलना है, सीधा आना है। जो मेरा सपना है ना, वो सपना पूरा कर दो, और मन्ने किम्मे कोनी चाहिए। ठीक है। बेबे, सुन्नी होके बैठण तै कुछ कोनी होवे। मैं के बोलूं भाई, मैं तो इसने दिन रात समझाऊं, यो बेरा नहीं इसके तो दिमाग में के घुस रहा है। सही है, इसका दिमाग में तो बढ़िया चल रहा है। खड़ी हो के एक काम कर दे, इनके खातर बना दे किमे। ठीक सै भाई। जाओ, परला कमरा में जाके किताब ठा लो। ठीक। म्हारा बाप तो कोनी कर पाया, किमे बेचारा की मजबूरी थी, किमे ज्ञान कोन था, पर मेरी औलाद ने मैं किसी भी चीज तै वंचित कोन रहण दूं। जितनी सुख सुविधा दे सकूं ना, उसतै ज्यादा दूंगा। और जो मेरा सपना है ना डॉक्टर बनवाने का, वो पक्का पूरा होगा। नैना, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ। इब तो जवाब दे दे, कितने दिन पीछे हंडाओगी? मन्ने तो कितनी बार कह ली कि मेरे आगे पीछे मत हांड्या कर, मैं तेरे ते प्यार ना करती। पर यार, मैं तो प्यार करूँ हूँ, मेरी फीलिंग की तो कदर कर ले किमे। के कदर करूँ मैं तेरी फीलिंग्स की? किसी चीज की हंगा थोड़ी ना होया करे, जब मैं ना करती तेरे ते प्यार। हंगा तो मन्ने वो करया ना है, जिस दिन हंगा करूँगा ना, उस दिन तू अपने आप आगे तै बोलेगी। मेरे इतने ही बुरे दिन ना आए हैं जो खुद अपने आप तै आगे तै बोलूंगी, और अपनी हद में रह के बोल। और या बात ना भूले कि तू है के। या बात तो तन्ने समझाऊं, जो मैं हूं ना, मन्ने बणन पे मजबूर ना करे। तेरे बरगे घणे देखूं मैं, लिकड़ जा आड़े तै, ना तो मेरे बाप ने बेरा लाग गया ना, ना आड़े जिंदे ने गाड़ देगा। टाइम आण पर सब किमे बेरा लाग जाएगा। ले, वा नू कहती 5 लाख में काम बन जाएगा, छोरा नौकरी लाग जाएगा, कोर्स तो हो ही गया। मैडम जी, राम राम। राम राम जी, बैठो। आपने कहा था ना, पूरे 5 लाख रुपये हैं। अच्छा। देख लो आप। बस, बस, ढक लो। ये काम है ना, ओल्ले पल्ले के होया करें हैं। हाँ। मेरी तो सारी चिंता दूर होगी थी जिस दिन तो आप मिले थे। नू कहा ना, हाँ भाई, मैं बालकां नै लगवाऊँ। मेरे उसे दिन आंख्यां में बड़े बड़े सपने सजण लागे थे। अक मेरे बालक नौकरी लागेंगे, बढ़िया सा घर होगा, एक बढ़िया लाइफस्टाइल हो जाएगी म्हारी भी, थारे की ढाल है। कोई बात नहीं, टेंशन ना लो, ये ज्यादा टाइम तक दुखी कोनी होणा पड़े तमने। वो तो जी सारी मेहरबानी थारी है, आपका ही तो कमाल है यो। ना वा ए बात सै, आजकल कौन किसकी मदद करे है, पैसे दे भी काम कोनी होंदे। मेरी खातर तो थम भगवान बन के आई हो। अच्छा, एक बात और पूछूं, बुरा ना मानो तो। बोलो। कत्ती नौकरी चढ़ जाएगा मेरा बेटा? आज कै तारीख सै, नोट कर लो, न्यू लगा लो, महीना आला दिन आपका लड़का ड्यूटी पर चढ़ जाएगा। या तो बहुत खुशी की बात है जी, मैं तो थारे पाँ धो धो के पीऊंगी। ना ना, इसी किमे बात कोनी। देख, हमने यो काम करवाणा था, अच्छी बात है, किसी का भला हो जा तो। या तो है, मैं नू कहूँ, नौकरी लग गया पाछे, म्हारे घरां जरूर आइयो, एक बढ़िया सा सूट दूंगी। तो सूट तो थम पहरदे कोनी, सॉरी, सुपारी सूट है। अर बढ़िया सा मतलब खाणा पीणा करवा दूंगी जी। कोई बात कोनी। हाँ। या खुशखबरी मिलते ही तुरंत मिठाई लेके मैं खुद पहुंच जाऊंगी आपके घर। मैं भी या ए बाट देखूं हूँ। मेरा घर आला नै इब्बे कोनी बताऊं, जिस दिन नौकरी लाग जागा, छोरे लाग जाऊंगी ना सुथरी ढाल, उस दिन मैं कहूंगी, अक देख मन्ने के करया है। मन्ने सारे नू सोचैं हैं कि या तो पागल है, इन्ने क्यां का ज्ञान ए कोनी। ना ना, आप तो बहुत समझदार हो। हाँ जी। अपने बेटे खातर इतना कुछ कर रहे हो। ठीक है जी, इब मैं जाऊँ हूँ, मेरा घर आला भी ड्यूटी तै आण नै हो रहा होगा, और जब घर नै नहीं पाई तो सारा घर नै अधर ठा देगा वो, और ऊँ भी फिर 70 सवाल जवाब होंगे। इस तै पहला मैं घरां पहुंच जाऊँ। ना ना, आप पहुंचो। बस ध्यान रखियो और मेरे फोन ठा लियो, हैं? फोन ठा लूंगी, चिंता ना करो आप। ठीक है जी। राम राम। राम राम। ये बात तो है, यो काम तो सही हो गया। बाकी उम्मीद तो कम ही थी इसतै, है वाकई में पागल। ले, तेरी खातिर एक नया खिलौना भी ल्या दिया। यो तो बहुत बढ़िया भाई साहब। बढ़िया कोनी, आवाज बहुत कम करे है। ते बाजार में गोली मारनी पड़ गई, तन्ने कोनी बेरा पटा गोली चाली। लो। ले आई के? ले आई। अरे वाह, कई दिन हो गए रुपये इकट्ठे देखे रहे। तो थमने बेरा ए सै, मैं कच्ची गोली ना खेल्या करूं। पूरे पाँच सै? हाँ, पूरे पाँच सै। किमे और थोड़ी बहुत झूठ बोल दे रे। आप भी एक बारी बात कह दी ना, उस तै मुकर्या ना करूं मैं। ये खड़ी चोट न्यू किस तरह कह दूं मैं, थोड़े बहुत और दे दे। तो ये ठीक सै भाई साहब, बढ़िया, इतने बतेरे हैं। हैं? अरे अमित, छोरा एमबीबीएस की बात चल रही है, और एमबीबीएस खातर भी थोड़े हैं। फिर थोड़े हैं, इतनी बात लेणी थी फिर तो। इसने मांगणे तो कोनी आवे। मैंने सोचा था या ए काम काढ ले, क्योंकि लुगाई तो लुगाई ने फंसा सके, आप ही तो भाई माणस ने फंसा सका, क्योंकि म्हारे कन तो माणस वाले तीर है। फिर आप पहले बताया करो कितने मांगिए। यार, तेरे ती बताने की जरूरत पड़ेगी? फिर भी मेरा दिमाग और किते जा रहा था। इसे दिमाग ने ना, जरा काम करने जा, उसे में रखा कर, और किते ना लेके जाया कर। नहीं तेरा दिमाग और किते चलेगा ना, तो हम और किते चले जावांगे। और पाछाड़ बैठी रही है उड़े जंगले में। ठीक सो जी, खाना पीना टाइम पे दे हैं जी, न्यू करेगी पाछे। किसी बात करो, कदे कदे हो जाया करो उक चुक, आगे कोनी हो। अच्छा, ये बात सुन ले। हाँ। पेमेंट आ गई है, मकान खाली करना, सड़क देसी आड़त लेकर दो, अपनी पैकिंग चालू कर दो। हाँ। कोई बात नहीं। किस चीज की पैकिंग बाबू? किते ना जाते, आड़े रवांगे। किते ना जाते? हाँ। बावली हो रही सै किते? बेटी, नया मकान लेवांगे, उस में रवांगे अभी, आड़े कोनी रहते। बब्बू, याड़े मैं एक छोरे ते प्यार करूँ हूँ। घणे दिन तक बताना चाहूँ थी, पर बता ना पाई। के कह, प्यार करूँ? तेरा बाप जीवे ही बे, मरया कोनी। जड़े मैं रिश्ता करूंगा ने, उड़े तेरा ब्याह होगा। और ये प्यार नाम की चिड़िया है ना, इसने उड़ा देगी तो बढ़िया रहेगी, नहीं पटक दे ही गोली मार दूंगा। बाबू, हम दोनों ने कसम खा रखी है कि ब्याह करेंगे तो एक दूसरे ते करेंगे और किसे ते ना करें। उसमें कमी ये के है? एमबीबीएस डॉक्टर है वो। भाई साहब, एक बार देखते लो कौन है। दिखा, हम भी न्यू देखां, तेरी पसंद किसीक सै। अगर डॉक्टर लाग रहा है तो म्हारै कोई दिक्कत कोनी, क्योंकि तू सुखी रहेगी ना तो हम सुखी हाँ। बस तेरा उज्जवल भविष्य की कामना करां हम तो। अर तन्नै पसंद है तो म्हारै तै आप्पे पसंद आ जाएगा, अगले तै बात कर लेंगे चाल के। ठीक है बाबू। माँ, मन्नै बेरा था के बाबू नाटै कोन्या, मान जाओगा। न्यूए गुस्सा हो रहो दोनों के दोनों। गुस्सा ना करते बेटा, सोचणी तो सारी ही पड़े बालकां के बारे में। कोई ना, चिंता ठीक सै बेटी, जा। ठीक है बाबू। अदरक वाली चाय बना, पीवांगे। अगर छोरा छोरी के पसंद का डॉक्टर लाग्या पाग्या ने, तो मैं छोड़ूं कोनी, रिश्ता पक्का करूंगा, क्योंकि इसके सिवा है कौन अपने? ठीक हो। इसी के बारे में सोचना है। और आज जो करण लाग रहे हैं, उसे का फल मिलेगा। छोरी सुथरे घर में चली जाएगी, डॉक्टरनी कुहावैगी, तड़के मैं बीमार भी हो जाऊंगा ना, मतलब हो भी जाऊं बुढ़ापा, वो बीमार तो होना पड़ेगा, तो दवाई दुआ लिया करी, जमाई आके आप्पे टिक्का लगा दिया करा। चल, वो चाय बना दी, आजा। क्लास तो मेरी मिस होगी थी आज। क्या बात होगी? वो सवेरे तड़के तो उड़ै छोड़ आया था एक बार। कड़ै? मार्केट में जाण के कहा था, तो तन्नै किताब चाहिए थी चढ़े। हाँ। फिर मैं कोनी यार, रास्ता में दिक्कत होगी तो। क्या बात होगी? ये सौदा। कौन है भाई तू? किसा रास्ता रोकण लाग रहा हमारा? भाई साहब, म्हारी के गलती है, हमने के कर दिया? गलती तो मरे पाछै बताऊंगा। बात सुन, जै आज पाछै नैना का आजू बाजू भी दिख गया, तो जीता मार दूंगा। या बात सिर्फ समझाण आया हूँ, आगे समझाऊंगा नहीं। हाँ, तो एक बात मेरी भी सुन ले कान खोल के ने। नैना मेरे ते प्यार करे है, मैं नैना ते। जो भी म्हारे बीच आऊगा ने, ठीक नहीं रहेगी। लिकड़ ले, मैं इनको लिकड़ ले, चलांदा बाहर नहीं लाऊंगा। बैग ठा। कई बार नू कह राख्या, पाणी घाल दिया करो इसमें, मेरा हाथ नहीं जांदा। क्या हो गया रे यो? अरे यो के है? किमे ना। कित तै लेके आया तू या? या तो रास्ते में पड़ी थी उड़ै। झूठ ना बोलै, इसकै चोट क्यूकर लागी फिर? यो कॉलेज में रोला हो गया था बालकां का, और धक्का लग गया इसका, सर लग गया इसका। रोला क्यूकर हो गया था? सुणो के जी, सुणो सो, सुणते कोनी के? मन्नै साची साची बता दे बेबी। माँ, मैं साची कहूँ, उसका सर लग गया जाके उधर गेट पे। देख ले। या कित तै ल्याया तू? या तो बाबू रास्ते में पाई थी। हैं? के कहा? ये रास्ता में पाणे की चीज है के? अर कित लटक जा के आए हो? बोलता कोनी कोई सा भी। बाबू, साची कहूँ मैं, कॉलेज में रोला मच गया था बालकां का, इसका धक्का लग गया जब सर फूट गया इसका। म्हारा कोनी लाग्या आज तक कदे सिर। रोले तो म्हारे टाइम में बहुत होए बालकां के, पर असली बात या है ना, नू कोनी कहंदे हमने करया है। ओ बाबू, रास्ता में आवां थे ना जब कॉलेज में तै, जब एक छोरा आया था, बंदूक ले गया, म्हारे स्यामी बाइक रोक के ना इसकै बंदूक अड़ा दी थी। क्यों? के बेरा, मेरे धक्का मारया, मेरे जब सर लग गया, फिर इसती देख्या जब यो लगा राख्या जब। के बात है? हैं? के बात है? तो कोई नू थोड़ी ना बंदूक लगा देगा, किमे तो बात होगी। मैंने तेरे तै कही थी ना, उनका ध्यान रख लिया कर, पर तन्ने नै सिर पे बिठा राखे हैं, मानी कोनी एक बार भी। मन्ने नू बता दे बात के सै, के होया सै, बोलता कोनी के? देख, सांप सूंघ गया इसने। साची साची बता दे, होया के है? मैं बताऊंगा, किस तरह बतावैगा यो, नू कोनी बतावै। बोल। सीधी सीधी भाषा में नू बता दे मन्ने, बात के है? नहीं तन्ने बेरा ना तेरे बाप का, जितना अच्छा है ना उतना ही गंदा हूँ। इब फटाफट बोल दे, के बात सै? बोल। बाबू, मैं छोरी तै प्यार करूँ हूँ। अर हम कॉलेज में तै आण लाग रहे थे, जब एक बाइक आला नै आगे अड़ा ली अर माथा बंदूक तान दी थी। ले, ले ले नया चांद की राम राम। इब ये इतने बड़े हो गए, प्यार करण आले बन गए। न्यू बता, पढ़ाई के ऊपर रुपये लगाण लाग रहे हाँ, हम पागल सां, हैं? टिंगरिया के चक्करां में तन्ने कॉलेज में भेजण लाग रहे हाँ, क्या मी रुपया फूकण लाग रहे हाँ, और थम चाल गए बदमाशियां में। और तू, तेरे मुंह में जबान कोनी थी, बता कोनी सके था हमने, हैं? और जे कौन सा है कि मैं हो जाता तो रे, फिर? थोड़े दिन होए, कंधा देख ली, ये टाके नुक्के नू दिखण लाग रहे हैं, ये भी ठीक नहीं होए इबे। मैं नू कहूँ भीतर नै हो ल्यो। भीतर नै कित हो ले, पहले इन्हें नू बूझ ले कौन था वो, ढंग तै तसल्ली तो कर ले उसकी। वो फेर आगे होगा, फिर क्या करेंगे? तो अरे यार, तू चल, भीतर चल। इसने तू इस चुन्नी में पकड़ लिए ना, कित लुकवा लुकवा फेंकांगे ना और के करां। भीतर नै हो लो, मतलब क्यों थारी शर्म भाज रही है? ये घर है बेटी? हाँ। हैं? खोलियो जी। राम राम। राम राम। आ जाओ साहब। राम राम। ठीक हो? ठीक सो? हाँ। बैठो साहब, बैठो जी। बेटा, इधर बैठ जाओ आप अपने डैडी के पास। सुणै के? किमे पाणी पुणी लाइए। हाँ, जल्दी लेके आ। हवाई अड्डा नजदीक के क्या है? राम राम। राम राम जी। हाँ, धोरे पड़े है जी। आप? मैडम जी, मैं तो सच्ची में निहाल होगी। हम तो सोच भी कोन सकां थे अक म्हारा छोरा अर थारे घर का दामाद बणेगा। मेरे तो आज सारे ख्वाब पूरे हो गए। के बात, जाणै है तू इन्हें? हाँ स्याणा, तू कोन जाणता इन्हें, बहुत बड़े आदमी हैं ये। और तन्ने बेरा है, अपणा आकाश नौकरी लाग रहा है, वो इन्हें की तो देन सै, जै ये नहीं होंदे तो आज नौकरी भी कोन लागे छोरा। मतलब, के कह है? इनकी वजह तै लाग रहा है? मैं बताऊं हूँ। ना, ना, रहण दे ना, इसकी क्या जरूरत है? ओहो जी, आप एक मिनट रुको तो। इतने अच्छे आदमी की और जब बड़ाई ना करे तो नू थोड़ी ना काम चलेगा। और वो भी एक तो आप ही रिश्तेदार बन गए। अपणा आकाश की बात हुई थी नौकरी लागण की, अर ये नौकरी लगवावैं हैं तो 5 लाख रुपये लिए थे इननै। और जब छोरा पक्का होया है, लाग गया नौकरी सरकारी, मन्ने दिए थे इसने। 5 लाख रुपये? हाँ, और आजकल नौकरी धरी कड़ै है, जब तो मैं कहूँ हूँ, बहुत अच्छे आदमी हैं ये। 5 लाख रुपये? तेरे पे कितना है? चौमन आई, वो भी देख, सारे देख रहे हैं। वो तो रुपये दिया करता ना, तो मैं थोड़े थोड़े जोड़ के टेक्या करती लुको लुको के, और मेरे न्यू होगी, जब बालक लागेंगे तो काम आ जाएंगे। एकदम तो जुड़े कोनी, ज्यादा करया था उन्हें। अरे मोटा दिमाग की, किसने बहम बाड़ दिया तेरे यो? क्यां के रुपये दे दिए तने? तने बेरा है, टॉप कर राख्या छोरा ने, मैंने खुद देखा था उसका रिजल्ट, रुपये दे के लगाया है। आ तो टॉप करे ओड़े भी तो पैसे दे के लाग दे। क्यां के रुपये? टॉप करे बाद क्यां के रुपये लागेंगे? उल्टी बात करने लग रही, बूझिए एक बार कितने रुपये, किसने दिए हैं? पैसे तो थमने ही लिए थे, तो फिर थमने लगवाया कोन छोरा? लाग गया ना जी छोरा, वो हमारी वजह से लाग गया जी। ले दिखाइए एक बार, बात करो, यूं तो जिनतै रुपये जमा कराए। नहीं, न्यू तो बात कोनी करवा सकते जी, वो हमारी। तो किमे तो होगा थारे धोरै प्रूफ है, तमने रुपये लिए छोरा के। आकाश है, वो भी बता देगा। आकाश है, बाहर आ बेटा एक बार। बाबू, सच क्यों ना बता देते, सच के है? बेटी, सच्चाई क्या होती है? सच्चाई जो मैं कहना था। तेरी हिम्मत कुकर होगी उरा घर नै आण की? माँ, यो वो ही है जिसने मेरे ऊपर बंदूक ताणी थी। तू सै मेरे छोरा के ऊपर गन ताणण आला? अरे, के सोच के बंदूक ताणी तन्ने छोरा के ऊपर? बोल, बोलता कोनी। कोई बात नहीं जी। कोई बात कोनी। या रुपये खाई बैठी है, अक छोरा नौकरी लागेगा, 5 लाख रुपये दे दो, हमने घर तै रुपये दिए। और यो थारा गैल आ रहा है जो मेरे बालक के ऊपर बंदूक ताणता हांडै है। जी, यो मेरा छोटा भाई है। बस भाई, ये मेरे पे चुप कोनी रहा जावे। मैं नैना तै प्यार करूँ हूँ और यो म्हारा बीच में आवे था, ज्यांतै मन्ने रोक के समझाया था बीच में। अरे, तन्ने तेरा भविष्य देख्या था? के है? बेरा तेरा कल आला सवेरा लिकड़ेगा कि नहीं लिकड़ेगा? अरे, जिस थाली में खा, उसे में छेद करे। कम तै कम एक बार तो सोच मेरे बारे में कि मैं किसके धोरै रहूं। ये ले, पोसे ना लगाओ अड़े। हमने बेरा पाट ग्या सारा। नू कह है, तन्ने सोचा तो हुंदा, किसके धोरै रहवे है। और थमने कौन सा भला काम कर रख्या है? मन्ने न्यू तो बता दो। एक काम कर, अपनी छोरी ने ले और आड़े तै चल दे। ना जी। क्योंकि जो माँ बाप इसे होवे है, तो उसकी बेटी क्यूकर साबित हो सके है? देखो जी, गलती हमने कर राखी है, पर उसकी सजा ने मेरी बेटी ने ना दो। या पगड़ी नू कहा करें, इज्जत की हो है, मैं थारे पायां में धर दूंगा, बस मेरी बेटी ने अपना लो, बाकी जो सजा थम दोगे ना, वो मैं भुगत लूंगा। इसा ए तू झूठा और या तेरी पगड़ी झूठी तेरी ढाल। एक काम कर, आड़े तै अपना परिवार ने ले और लांडा ला दियो, इस तै पहला भूल जावां अक थम आड़े म्हारे घर में आ रहे हो। पुलिस ने पकड़वाण पर मजबूर ना करे, लोग तमाशा देखेंगे, वो जुलूस काढ दूंगी। थम के सोच रहे हो? अक गाम की हूँ, मैं पागल हूँ, थारे की ढाल मन्ने 420 कोनी आई, बस यही कसूर है ना मेरा। अरे, म्हारे जिसे नू नी बेरा अक कितने चक्की में पीसे होंगे थमने, किस किस के रुपये ले लेके खाए होंगे। और कहा करें, 100 दिन चोर के और एक दिन सां का आणा ही आणा। शुक्र है थारा आज भांडा फूट गया, ना तो थम तो लुके रहंदे और मैं उस गलतफहमी में रहंदी अक मेरा बेटा म्हारी खून पसीना की कमाई तै हमने 5 लाख रुपये दे के लगवाया सै, हैं? देखो जी, गलती म्हारी है तो सजा हमने मिलनी चाहिए। मेरी बेटी की तो कोई गलती कोनी, अर या मर जाएगी, इसने अपना लो। जो थम न्यू कहोगे, सारी जिंदगी म्हारी देहली पर नहीं दिखोगे, हम कोन्या आवांगे, मेरी बेटी की शक्ल भी नहीं देखूंगी मैं, बस इसने अपना लो अपनी बेटी समझ के ना। या चीज तो पहले सोचनी चाहिए थी। अक तू एक बेटी की माँ सै, तड़के किसे के घरां भी जाणा पड़ सके है रिश्ता लेके, पहले तो कोन दिखी होगी। तो फिर के अपने अड़े रिश्ता कराना, किते और करा दियो ले जाके। जाओ आड़े तै। हाँ। जाओ, इससे बढ़िया मैं पुलिस तै फोन करूंगा फिर। ना, इसमें मेरी तो कोई गलती कोनी ना। गलती करी है तो मेरी माँ ने, मेरे बाबू ने करी है। मेरा के दोष है? मन्ने तो किमे बात का भी नहीं बेरा था। चल। बाबू, मन्ने बेटी ना कहवे, खो दिया तन्ने बेटी कहण का हक। क्यां तै बेटी? इसा के कर दिया? के कर दिया? कसर भी छोड़ राखी तमने ही, हैं? सही कहवे वा छोरी, समझदार है बेचारी। जिसके इसे इसे माँ बाप हो जाए ना, उनकी जिंदगी बद तै बदतर हो जाए। शर्म आनी चाहिए तमने थोड़ी बहुत। और मन्ने इस चीज का गम कोन था कि मेरे 5 लाख रुपये जा हैं, पर जो तम इस छोरी के गैल करण लाग रहे हो, इसका भविष्य खराब करके, वो बहुत गलत करण लाग रहे हो। इब तक तो तमने मैं माफ कर देता, पर इब तमने पुलिस में जरूर पकड़ाऊंगा। कर दो जी फोन, मैं तन्ने कहूँ। मम्मी, मैं भीख मांगू, मन्ने इस घर में राख ल्यो। मैं इन जल्लादां गेल ना जाणा चाहती, जो थारे गेल नू कर सके तो मेरे गेल के करेंगे। मेरी तो रूह कांपे सोच सोच के। मन्ने बेशक इस घर की बहू ना बनाइयो, नौकरानी बना कर राख ल्यो। मेरी झोली में मेरा प्यार डाल दो। हेलो। हाँ जी, मैं लोकेशन भेजूँ जनाब। हाँ जी, मैंने मिला, विक्की नाम है। ठीक है। थारे कर्मां की सजा इस मासूम ने कोनी मिले। इसने मैं मेरे धोरे ही राखूंगी, मेरे घर की बहू बना के, अर एक बेटी बना के। अर थमने थारे कर्या की सजा जरूर मिलेगी। मिल गई तो बेरा पाट ज्यागा, इब नहीं बाले थोड़ी देर में। चल बेटा। प्रीति, प्रीति। छोरी, उरै आ एक बार। चल तू भीतर चल।